ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रीन अवां सां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जी तारीख़ी माग मौज दड़ो ते परॾेही वफ़द जी आमद थी आहे। कोरिया जो 12 ॼणनि ते मुश्तमिल परॾेही सियाहनि जो वफ़द क़दीमी माग जो दौरो कयो। परॾेही वफ़द क़दीम आसार म्यूज़ियम घुमी उन बाबति ॼाण वरिती। परॾेही वफ़द स्टूपा ग्रेट पाथ ऐं म्यूज़ियम समेत ॿिया क़दीम आसार ऐं अजायब घर घुमी ॾिठा। वफ़द खे मौज जे दड़े ते मुक़ररु गाइड जावेद शेख क़दीमी आसारनि बाबति आगाही ॾिनी आहे। अहम ख़बर आहे अवां सां शेयर कई पिया। सिंध जे तारीख़ी माग मोहन जो दड़ो ते परॾेही वफ़द जी आमद थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे रिपोर्टर गुलाम मुस्तफ़ा झतियाल खां। जी गुलाम मुस्तफ़ा, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी त सिंध जे क़दीम माग मोहन जे दड़े ते कोरिया जो परॾेही वफ़द 12 ॼणनि ते मुश्तमिल उहो पहुतो आहे ऐं दौरो कयो आहे। परॾेही वफ़द स्टूफा ग्रेट बाथ जीके एरिया म्यूज़ियम समेत ॿिया जेके क़दीमी आसार आहिनि उहे घुमी ख़ूब मज़ो वरितो आहे। ऐं जॾहिं त परॾेही जेका वफ़द खे मोहन जे दड़े ते मुक़ररु गाइड जावेद शेख उन मोहन जे दड़े जे आसारनि बाबति जेका तफ़सीली जेका आहे उहा ब्रीफिंग ॾिनी। उन सां गॾोगॾु ॿुधाए पियो वञे त जावेद शेख जेको मुक़ररु जो गाइड आहे मोहन दड़े उनजो चवणो त ही जेको आहे सरकारी तौर ते जेके ही महिमान जेके आहिनि परॾेही आहिनि ही जेके आहिनि तमामु हिकु माहिर आहिनि ऐं माहिरनि जी टीम आहे। ऐं उन सां गॾु जेके बि सभु जेके टोटल जेके आहिनि उहे मुश्तमिल जेके आहिनि 12 ॼणा जेके आहिनि उहे माहिर आहिनि। उन सां गॾोगॾु जेका आहे DG जेको आहे अब्दुल फताह शेख जेको आहे त उन जा ही जेके आहिनि सरकारी तौर ते जेके महिमान हिते आया आहिनि, पर जेको तफ़सीली जेका उन्हनि जेका आहे त आगाही जेका आहे मीडिया खां जेको परे रखियो वियो, ब्रीफिंग न ॾेई सघिया। जी ठीकु आहे, तव्हांजी महिरबानी गुलाम मुस्तफ़ा अपडेट करण जे लाइ।